मिट्ठी बोल्ली पर कौड़ा सच्च। उ'आं गै फिर गल्ल ऐ, जि'यां में म्हेशा आखना होन्ना कि मेरी गल्ल ते जलेबी आंगर सिद्धी, कुल्फी आंगर गरम ते फिरकी आंगर साफ गै होंदी ऐ। ते अज्ज अस जेह्ड़ी गल्ल लेइयै आए आं, अज्ज वैसे उ'आं ते 1 अप्रैल ऐ, अप्रैल फूल, ते अप्रैल फूल हर बार जनता दा बनी जंदा ते नेता मारदे मौजां। ते अज्ज विधान सभा दे अंदर इक बड़ा अहम मुद्दा चुक्केआ एमएलए। उ'नें आखेआ, "भाई, साढ़ी जेह्ड़ी सैलरी ऐ, ओह् बधदी ऐ ते बड़ा शोर मची जंदा ऐ बाह्र मीडिया दे बिच कि साढ़ी सैलरी बधी गेई ऐ और साढ़ी सैलरी कोई 3-3 लक्ख पुज्जी गेई ऐ।" मगर इक गल्ल ते ऐ कि इक्कै ऐसा बिल होंदा ऐ हर साल विधान सभा दे बिच कि जिस बिल उप्पर क्या विपक्ष, क्या पक्ष, सब कट्ठे होंदे न। ओल्लै कोई जाति, धर्म, रीजन निं होंदा, की के ओह् बिल होंदा ऐ विधायकें दी सैलरी बधने दा। हून गल्ल एह् ऐ कि इक विधायक ने एह् बी गल्ल आखी अंदर, भई साढ़ी सैलरी ते 20-20 ज्हार रपेआ बधी ही, पर अजें तगर थ्होई निं ऐ, ते बाह्र बड़ा शोर मची गेदा कि साढ़ी सैलरी कोई 3-3 लक्ख रपेऽ तगर पुज्जी गेई ऐ। हून दूए विधायक होर उट्ठे ते उ'नें आखेआ, "भई में ते सैलरी लैन गै अंदर आना होन्ना विधान सभा दे बिच, ते सैलरी कन्नै ते मिगी मतलब ऐ।" इ'यां चाहे नेता लोक जिन्ना मर्जी शोर मचांदे रौह्न कि सानू पैसे कन्नै कोई मतलब निं, अस ते जन सेवा करा दे आं, मगर गल्ल ते इ'यै आंदी ऐ कि जेल्लै अपने पैसे दी गल्ल आंदी ऐ ते ओल्लै फिर जनता जो मर्जी करै, उं'दे बने अप्रैल फूल ते नेता जी दियां मौजां गै मौजां। मगर दूई होर इक दर्द इं'दा इक होर बड़ा ज्यादा ऐ, जेह्ड़ा अज्ज होर चकोया अंदर, ओह् हा सीडीएफ, यानी कि कॉन्स्टिट्यूएंसी डेवलपमेंट फंड, जेह्ड़ा कोई करीबन 4 करोड़ रपेआ ऐ, मगर ओह् खर्च आपे निं करी सकदे, खर्च होंदा ऐ एडमिनिस्ट्रेशन यानी कि ब्यूरोक्रेसी दे थ्रू। ते फिर नेता लोकें गी एह् लगदा कि वाकई जम्मू कश्मीर यूटी दे बिच जेह्ड़ा ऐ, एह् बेशक्क जनता गी बेवकूफ बनाई जा दे न, मगर पावर कोई मती इं'दे कोल बी निं ऐ। ते चला दा उ'ऐ ऐ फिर ब्यूरोक्रेसी वर्सेस डेमोक्रेसी। ते अप्रैल फूल फिर कोह्दा बनेआ, एह् तुस दस्सो हून।